ए सर हमारियो पूरा गाड़ दुखा। अरे अरे साइकिल हम चला दे हंडी टिकटा पड़ला बड़े का पकड़ी और मैं आगे बैठिले वाला मर तो भालो। अरे बड़ भाई सही मत ही हम तोर बाप दाखिल बानी मर झाड़ दाखिल वाला पता नहीं का करतो। चल बढ़ा बढ़ा तेरा कुछ नहीं वर्दी करे छोड़ दे चल छोड़ ले वेला सारा छोड़ पास सरकाई ले ले रे सारा ढकेल ले हमर झाट ना उखला लो का ढकेल ले रे चल चल बड़ा साइकिल है ए ललमोन खाई दे हां ना रे आओ चल खाई के साइकिल खड़िया दे ले हां चल चल हो जा खाली साइकिल ले चल आओ साइकिल ला आ ले जा जा अगर बजा बजा बोल दे बोल ले बाबू ना ना रे अरे नानी का बोली देखो तू तो देखो हाय तारा निकल आते है 8 गो भाई को गोरी खा लेते हां कल 6 गो बची चल खा ले हो एक गोरी खा लेबे के हां हां खा के सारा के बा नानी बिया मामा बा कोइला मामा कौन खाई ओ नो पानी ना नहीं चार गो बचल बा एगो नानी बिया एगो नाना बाने एगो खाला कोइला मामा हो एगो कोनो लइका पैसा हो खा ले चले के चल के रबड़ लगा दे तो हां हां लगा दे चल बाबू चल साइकिल उठाओ चल घुमा तो आओ चला क्या हां चला चल चलो साइकिल चलाओ ले भैया नानी घर कहां बा रे चल चल पूछ ले भैया का चल भैया नानी घर कहाँ बा के नानी घर हमनी का नानी घर लारे न तो नानी घर चल बच्चा जाते ले बरस के लइका सारा बहुत सारा सही कहतल भैया सही कह ए कोइला रे मरला ना साला आओ तो गो बता तनी आओ भैया का नानी घर का सोचे तले उड़िए नानी घर में देते टाइम मड़ी लोग या तो बोलने कौन जरूरत बा तोरा चल हम अपन कमो नहीं करी दिन भर मुरी खा के पात तो बाड़ आज तार और कौन काम बा ना ना खुश रह ए नाना तू चुप रह ना चाहिए तन खुशी प्रणाम मामा खुश रह खुश हमर झांट खुश रहो लांट दे खड़ता बाने मामा हो लांट पर के लाला का नाम प्रणाम कइले मामा न हमार लाड़ मामा हो सना झांट निकले खान बाटे ए मामा कहू न का कहत रे तनी हेन हो देख ल दुगो लोग आइल बा दुआरी पे कहू न काली आइल बड़ी ए ना मुंह से बोला ना हम नीचे जाते नहीं के कौन बाबू हाल चाल कैसा ना अच्छा दामाद जी के कौन दामाद जी अरे तार बाप ए बाप का हाल नहीं ना जाने के लड़की निकाल पूछो आएगा बोल तोरा बबुआ बाप से पट्टी नहीं खाला का ना मर दे ए भाई ना काली आइल बड़े रे जा देखो काली है ए भैया लागत है मिठाई है रुक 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 कोई ओ
को लाइल बड़े रे? कै गो है? देखो बे कय गो है 4 गो है, देख ले। काहे उलियो ले वो खागल लेते सोचे नहीं तो है, लेकिन घरे द्वार के को जाए जला तो ये छूछे ना जाए, इसलिए ले जा पानी में डालो। आता कर ए हमार मुन्नू, ए हमार चुन्नू। प्रणाम नानी। वाह कुल। ए उठी, घास काटे जाई। का कहलू हो भोसरो ता ढेर चर्बी चढ़ गई बा